एन बहुत सुंदर ढंग से प्रचार नना लगदस। पूरा देश विदेश नू समाज सेवी और सामाजिक प्रचारक नम्है मझी नू बरओस चितरंजन उराँव। चितरंजन उराँव से सम्मानित ननोस सोनी उराँव। सोनी उराँव बरआ की नम्है समाज अगुवा चितरंजन उराँव से सम्मानित ननोस। जोरदार ताली ती स्वागत ननोत। और नम्है मझी नू उक्की रई नम्है पूर्व वार्ड सदस्य चंपू उराँव, अदिन समाज सेवी पूर्व मुखिया महादेव भगत सम्मानित ननोत। नम्है पहले ईद भी पद्दा ता मुखिया रहचा, तो जोरदार ताली लगा के स्वागत ननोत। और बहुत तंग्है राजिन कलबाचा। और अक्कुन नम्है मझी नू बरओस समाज सेवी चान्हो प्रखंड नम्है मझी नू उक्का रअदस शिव उराँव। आसिन सम्मानित ननोस नम्है धर्म बाबूस सोहन उराँव। सोहन उराँव सम्मानित ननोस नम्है समाज सेवी शिव उराँव। डंडा लेके आओ। और नम्है मझी नू उक्की रई नम्है चान्हो प्रखंड ता समाज सेवी और समाज की प्रति काफी समय ती गेच्छा रई, लेकिन नमा ले गेच्छा की महसूस मना मा ची। आ धर्म बहिन हिके जौनी उराँव। अदिन सम्मानित नना ले बरओ नम्है धर्म बहिन रेखा उराँव। रेखा उराँव बरओ और अदिन गमछा चिआ की सम्मानित ननो। रेशमी उराँव है, रेशमी उराँव। हेलो। प्रोग्राम में। अरे, मोबाइल हिलत है, बाद में फोन करी। और नम्है मझी नू गेच्छा ती बरचका रअदस, नम्है समाज की प्रति काफी जुझारू रअदस और नम्है समाज की, नम्है झारखंड आंदोलनकारी भी रअदस, रहचस और रअदस अक्कुन गूटी नम्है भोला उराँवस होन्हे पाके टोली ती बरचका रअदस, अदिन सम्मानित ननो नम्है पच्चा मुखिया चंपू उराँव। गमछा चिआ की सम्मानित ननो। और नम्है मझी नू बुधवा उराँव मुड़मा ती बरचका रअदस समाज सेवी बुधवा उराँवसिन सम्मानित नम्है समाज सेवी शिव उराँवस ननोत, बरआ की ओन्टे गमछा चिआ की। बहुत बहुत बढ़िया। हमारे नेरा पहाने से और अक्कुन नम्है जयपुर पद्दा ता कुजर जो पुजारेस रअदस सोहन उराँव, सोहन उराँवस बरओस आगे तरा, आसिन सम्मानित ननोस नम्है धर्मगुरु एतवा उराँवस। एतवा उराँवस नम्है पुजारेसिन सम्मानित ननोस गमछा चिआ की। थोड़ा ताली खखा की स्वागत ननोर। और अक्कुन नम्है मझी नू उक्का रअदस नम्है जयपुर ता ग्राम प्रधान हल्लू उराँव बाबस। आसिन सम्मानित नना ले बरओस नम्है मझी नू समाज सेवी नम्है चान्हो प्रखंड ता शिव उराँव, शिव उराँव सम्मानित ननोस नम्है प्रधानेसिन। बहुत बहुत धन्यवाद, जोरदार ताली से स्वागत ननोत। और अक्कुन नम्है मझी नू नम्है चान्हो प्रखंड ता नाम आसिन धर्म गुरु बअदत, धर्म अगुवा बअदत, नम्है मझी नू हमेशा समय चिदस एतवा उराँवस, आसिन सम्मानित नना ले बरओ नम्है धर्म बहिन निर्मला उराँव। निर्मला उराँव बरआ की नम्है धर्म गुरु चान्हो प्रखंड एतवा उराँवसिन सम्मानित ननो। तो निर्मला उराँव सम्मानित नना लगी नम्है एतवा उराँवसिन जोरदार ताली ती स्वागत ननोत। और अक्कुन नम्है मझी बरओस समाज सेवी सुनील उराँव। अदिन सम्मानित नना ले बरओ मीना उराँव।